सूर्यस्पर्धिकिरीटम् ऊर्ध्वतिलकप्रोद्भासि फालान्तरं कारुण्याकुलनेत्रम् आर्द्रहसितोल्लासं सुनासापुटं गण्डोद्यन्मकराभकुण्डलयुगं कण्ठोज्ज्वलत्कौस्तुभं त्वद्रूपं वनमाल्यहारपटल श्रीवत्सदीप्रं भजे। केयूराङ्गद कङ्कणोत्तम महारत्नाङ्गुलीयाङ्कित श्रीमद्बाहुचतुष्क संगत गदा शङ्खारि पङ्केरुहां काञ्चित् काञ्चन काञ्चि लाञ्छितलसत् पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदां मूर्तिं तव आर्तिच्छिदं यत् त्रैलोक्यमहीयसोऽपि महितं सम्मोहनं मोहनात् कान्तं कान्तिनिधानतोऽपि मधुरं माधुर्यधुर्यादपि सौन्दर्योत्तरतोऽपि सुन्दरतरं त्वद्रूपम् आश्चर्यतोऽपि आश्चर्यं भुवने न कस्य कुतुकं पुष्णाति विष्णो विभो। तत्तादृक् मधुरात्मकं तव वपुः सम्प्राप्य सम्पन्मयी सा देवी परमोत्सुका चिरतरं नास्ते स्वभक्तेष्वपि तेनास्याः बत कष्टम् अच्युत विभो। त्वद्रूपमानोज्ञक प्रेमस्थैर्यमयात् अचापलबलात् चापल्यवार्ता उदभूत्। लक्ष्मीः तावकरामणीयक हृतैव इयं परेषु अस्थिरेति अस्मिन् अन्यदपि प्रमाणम् अधुना वक्ष्यामि लक्ष्मीपते। ये त्वद्ध्यानगुणानुकीर्तन रसासक्ता हि भक्ता जनाः तेष्वेषा वसति स्थिरैव दयितप्रस्ताव दत्तादरा। एवं भूतमनोज्ञता नवसुधा निष्यन्दसन्दोहनं त्वद्रूपं परचित्रसायनमयं चेतोहरं शृण्वताम्। सद्यः प्रेरयते मतिं मदयते रोमाञ्चयत्यङ्गकं व्यासिञ्चत्यपि शीतबाष्पविसरैः आनन्दमूर्च्छोद्भवैः। एवं भूततया हि भक्त्यभिहितो योगः सः योगद्वयात् कर्मज्ञानमयात् भृशोत्तमतरः योगीश्वरैः गीयते। सौन्दर्यैकरसात्मके त्वयि खलु प्रेमप्रकर्षात्मिका भक्तिः निःश्रममेव विश्वपुरुषैः लभ्या रमावल्लभा। निष्कामं नियतस्वधर्मचरणं यत् कर्मयोगाभिधं तद्दूरेत्यफलं यत् औपनिषदज्ञानोपलभ्यं पुनः तत्तु अव्यक्ततया सुदुर्गमतरं चित्तस्य तस्माद्विभो त्वत्प्रेमात्मक भक्तिरेव सततं स्वादीयसी श्रेयसी। अत्यायासकराणि कर्मपटलानि आचर्य निर्यन्मलाः बोधे भक्तिपथेऽथवापि उचितताम् आयान्ति किं तावता। क्लिष्ट्वा तर्कपथे परं तव वपुः ब्रह्माख्यम् अन्ये पुनः चित्तार्द्रत्वं ऋते विचिन्त्य बहुभिः सिद्ध्यन्ति जन्मान्तरैः। त्वद्भक्तिस्तु कथारसामृतझरी निर्मज्जनेन स्वयं सिद्ध्यन्ति विमलप्रबोधपदवीम् अक्लेशतः तन्वती। सद्यः सिद्धिकरी जयति अयि विभो सैवास्तु मे त्वत्पदप्रेमप्रौढिरसार्द्रता द्रुततरं वातालयाधीश्वर।
ಓಂ ತತ್ಸದಿತಿ ಶ್ರೀಮನ್ನಾರಾಯಣೀಯೇ ದ್ವಿತೀಯಂ ದಶಕಂ ಸಮಾಪ್ತಂ. ಶ್ರೀಹರಯೇ ನಮಃ. ರಮಾ ರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು.